ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ॐ ह्रीं ह्रीं हुं हुं
क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं क्रीं क्रीं
दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा। ओम ह्रीं ह्रीं हुं हुं क्रीं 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 दक्षिण कालिके क्रीं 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 हुं हुं ह्रीं ह्रीं स्वाहा।